जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? आशा हे कि आप मन मस्त हो और स्वस्थ हो। त संगवारी हो, मैं एकरा बाल कटवाए बर बैठे हौं। किस्सा कुछ ऐसे रिहिस हे कि बाल कटवाना मिष्टी के रिहिस अउ बलि के बकरा मैं बन गे हूँ। नंबर लग गे रिहिस, एकर वजह से मोला बैठे ला पड़ गिस। ठीक टाइम म मिष्टी मना कर दिस। तो ए दीदी ला मैं पहली ही बोल दे रहे हूँ कि मोला ज़्यादा छोटे नहीं चाहिए मोर बाल, बस जो भी डिजाइन काटना है, लंबाई रखना, थोड़ा ही नीचे से काटिहा, ऐसे वाला बात। लेकिन ये दीदी काटत काटत मोर बाल ला बहुते छोटा कर दिस। दिखे म नहीं दिखत हे, लेकिन हाँ, बाल के लंबाई छोटे हो गे हे। मोला बहुत दुख लगिस, लेकिन अब का कर सकत हन। अउ ऐसे छांट छांट के एकदम बाल ला पकड़ पकड़ के दीदी अलग अलग कर करके भाग म बांट बांट के बाल ला काटिस कि ओ टाइम तो ठीक दिखत रिहिस, लेकिन बाद म मोला बहुत अफसोस होइस कि मोला नहीं कटाना रिहिस हे। बीच बाच म छटिंग करा लेना चाहिए, लेकिन बाल कटवाना नहीं चाहिए। लेकिन अपन अपन मर्जी के ऊपर हे। बाहर 99 के बोर्ड लगा के रखे हे, लेकिन वैसे कुछ होए नहीं। सिर्फ आप मन के बाल के छटिंग, यू शेप, वी शेप, ए हेयर स्टाइल आप मन ला 99 रुपीज़ म मिलही। लेकिन ओमा भी आप मन के बाल ला सुखाए नहीं, सिर्फ बाल काट के दिही, बाकी कुछ भी नहीं करे। अउ जैसे ही आप ओ सीट म बैठिहा तो ऐसे वैसे कर करके बिल बढ़ जाथे। ठीक हे, त ध्यान रखिहा आप मन भी। बाकी जब भी बाल कटवाए बैठिहा त पहली से बता दिहा कि का करना है और कैसे करना है, और वापस से पूछ भी लिहा कि का बोले हन, तब जाके बाल कटवाहा, नहीं तो एमन तो अपने ही धुन म काम करथे। काटे बहुत अच्छा रिहिस हे, काम अच्छा हे, लेकिन फिर भी नहीं, मोला अतके छोटे बाल नहीं करवाना रिहिस। दीदी मोर बाल ला सुखात हे, ओकर बाद कांटा वाले कंघी म गोल वाला जेन आथे, तेमा ऐसे कंघी करही। ये देखो करत हे। ओकर बाद म ओला मोला सेट करके दिही, और जब सेट करके देथे तब तो बहुतेच अच्छा दिखथे। देखिहा आप मन भी, ओकर बाद तो फिर ओइसनेच के ओइसने हो जाथे भाई बाल। का मस्त सुखात हे दीदी, ड्रायर चला चला के। कटे के बाद बाल के हाल कुछ पीछे से ऐसे रिहिस, जेकर फोटो मैं आप मन के साथ साझा करत हूँ। ये देखो, और सामने से कुछ ऐसे रिहिस। त ये वीडियो ला बस मैं आप मन के साथ ऐसने शेयर करत हूँ, काबर कि शूट कर ले रहे हूँ। त ये वीडियो में बस अतके।